किसान वाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक न कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। कोरोना वायरस के खतरे से बचते हुए रबी की फसल की कटाई, बिक्री, सरकारी खरीद, नई फसल की जुताई और बुआई सुरक्षित हो सकती है, अगर हम लगातार हाथों को साबुन और साफ पानी से नियमित अंतराल पर धोते रहें। नाक और मुंह को मास्क, गमछे या कपड़े से ढक कर रखें। आंख, कान, नाक और मुंह ना छुएं। आपस में 1 से 2 मीटर की दूरी बनाए रखें। इस समय रबी फसल की कटाई का काम भी जारी है। केंद्र सरकार और राज्य सरकारें मिलकर प्रयास कर रही हैं कि किसानों को कम से कम दिक्कत हो। कटाई करते समय खेत की एक पट्टी पर एक-एक श्रमिक ही काम करें। फसल को छोटे-छोटे ढेरों में इकट्ठा करें। हर ढेर पर एक या दो श्रमिक ही काम करें। हाथ के औजारों को दिन में तीन बार साबुन और पानी से धोएं। एक दूसरे के साथ औजारों की अदला-बदली न करें। खाने-पीने के अपने बर्तनों का इस्तेमाल करें, एक दूसरे के बर्तन प्रयोग न करें। हर रोज धुले हुए साफ कपड़े पहनें। श्रमिकों के शौचालयों और हाथ धोने की जगह की ठीक से सफाई जरूरी है। थ्रेशिंग के दौरान भी इन सभी बातों का ध्यान रखें। जहां थ्रेशिंग का काम चल रहा हो, उसके आसपास थूकें नहीं। फसल के दाने मिट्टी या जमीन के संपर्क में न आएं। फसल उत्पाद को घर में रखने से पहले 48 घंटे तक धूप में रखें। कंबाइन, हार्वेस्टर, थ्रेशर, जुताई और बुआई की मशीनों को इस्तेमाल से पहले साफ करना और संक्रमण मुक्त करना जरूरी है। मशीनों के इस्तेमाल से पहले और इस्तेमाल के बाद हाथ साबुन से साफ करें। वाहनों, बोरियों, थैलियों और पैकिंग के दूसरे सामान की साफ सफाई पर भी खास ध्यान रखें और संक्रमण मुक्त रखें। फसल को वाहनों में चढ़ाना हो, बिक्री केंद्र तक पहुंचाना हो, बिक्री और खरीद के दौरान और नई फसल की जुताई तथा बुआई के समय साफ हाथ, मास्क का इस्तेमाल और एक दूसरे से 4 से 6 फुट की दूरी जरूरी है। खरीद केंद्र पर आने से पहले श्रमिकों की जांच। खरीद केंद्र पर भीड़ ना हो, इसलिए पंजीकृत किसानों को वाहनों के अनुमति पत्र के साथ एसएमएस के जरिए निश्चित समय पर बारी-बारी से बुलाया जाए। गोदामों पर खरीदी हुई फसल को लेने में शीघ्रता करें, ताकि श्रमिकों को रुकना ना पड़े। कोरोना के खतरे से बचाव और अधिक जानकारी के लिए आरोग्य सेतु ऐप डाउनलोड करें। देश में खाद्य सुरक्षा के ये सिपाही भोजन की निरंतर उपलब्धता को सुनिश्चित करते हैं, इसलिए किसान स्वस्थ रहे, तभी हम कोरोना वायरस से जीत पाएंगे, आगे बढ़ पाएंगे। किसान सबल, देश प्रबल। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी। सभनें सुनने आह्लें गी रोशन पासेआ जय हिंद जी। जिमींदार भ्राओ, राही बाही दे कम्मै च असेंगी बेल होऐ, ओह् दिन कदें लभदे निं असेंगी, की जे मौसम कोई बी होऐ, भाएं सोहा होऐ, स्याला होऐ, बरसांत होऐ, कोई बी मौसम होऐ, तां जेह्ड़े बाकी कम्म काज करने आह्ले लोक न, होई सकदा उ'नेंगी बिंद सेही होंदा होऐ भई जेह्ड़ा कम्मै दा भार ऐ, ओह् किश हौला होआ, पर साढ़ा कम्म राही बाही दा, और असें एह्दे च संदोख बी ऐ, खुशी बी होंदी ऐ जे सानू एह् आखने दी नौबत नेईं औंदी भई कम्म गै कोई निं। इस करी जिमींदार न जेह्ड़े, ओह् कदें बी तुसेंगी बेह्ले निं लभङन। उ'नेंगी कम्म काज होंदा गै होंदा, और छड़ा राही बाही दा गै नेईं, उ'नें माल बच्छा बी जेह्ड़ा रक्खे दा होऐ तां माल बच्छे दी बी दिक्खभाल करनी पौंदी। इक ते जोगां अस दिखदे कि पैह्ले सभनें घरें च होंदियां हियां, हर कुसै ने दांदें दी जोड़ी बेह्ड़ै ब'न्नी दी होनी, और कोशश होनी कि शैल उच्चे लम्मे दांद जेह्ड़े बेह्ड़े शैल जोग होऐ, मन्ना आह्ले देसी दांद अस दिखदे हे, भई लोकें घर रक्खनियां जोड़ियां, ते जिन्नी शैल जोग होनी, इन्ना गै मान सम्मान बधदा जिमींदारै दा। इस्सै चाल्ली दुधारू डंगर बी जिन्ने घरै च रक्खे दे होन, भामें ओह् गवां होन, भामें मेहियां होन, तां ओह्दे कन्नै बी साढ़े जिमींदारै दा कद्द उच्चा होंदा, मान बधदा ओह्दा कि दिक्खो जी, इन्न द'ऊं चार दुधारू डंगर बी रक्खे दे, जोग बी बेह्ड़ै बज्झी दी, तां बड़ा बसदा रसदा बंदा भाई। समें दे कन्नै कन्नै एह् अस दिक्खा 'रने आं कि किश परिवर्तन सेही होआ 'रदा कि जिमींदार न जेह्ड़े, ओह् किश रुचि जेह्ड़ी ओह् घटा 'रदी, पर एह् सोच ऐ जेह्ड़ी, अस आखचै भई एह्दे पर परतियै सोचने दी लोड़ ऐ, की के जोगै दी बाही ऐ जेह्ड़ी, ओह् निं रलदी, और घरै दा दुद्ध धंदुआला जेह्ड़ा, ओह् निं रलदा। स्याने आखे दा भई परानी कनक ते नमां मक्खन घ्यो, एह् इक बसदे रसदे जिमींदारै दियां नशानियां न, लक्षण न। ते खैर, जिमींदार भ्राओ, अज्ज असें थुआढ़े नै गल्लबात सांझी करनी ऐ भई किस चाल्ली कन्नै जेह्ड़ियां खरीफ दे मौसम च अस सब्जियां लान्ने आं, भाएं ओह् टमाटर होई गेआ, भाएं मर्च होई गेआ, भाएं भिंडियां होई गेइयां, भट्ठे होई गे, बेलें आह्लियां सब्जियां न जेह्ड़ियां, इं'दे कोला असेंगी बद्ध शा बद्ध लाह् थ्होऐ। इस सरबंधै च टैलीफोन राहें गै असें गल्लबात कीती दी ऐ असिस्टेंट प्रोफेसर स्कॉस्ट जम्मू डाक्टर उपमा दत्ता हुंदे कन्नै। ओह् तुसेंगी सनोआनी ऐ गल्लबात। पर इ'यां करचै कि ओह्दे शा पैह्लें लोक गीत इक तिलक राज टगोत्रा हुंदा गाए दा, पैह्लें ओह् सुनी लैचै। घड़ा चुक्की गोरी पानियै चली। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए, भरी घड़ा गोरी छीकन लगी, अन्न टारी पर धरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए, भरी घड़ा गोरी छीकन लगी, अन्न टारी पर धरी आई ओए। टारी दा गोरी छारा कीता, टारी दा गोरी छारा कीता, अन्न गोडे पर धरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए। भरी घड़ा, भरी घड़ा गोरी छीकन लगी, अन्न टारी पर धरी आई ओए। गोडें दा गोरी छारा कीता, गोडें दा गोरी छारा कीता, अन्न लकै पर धरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए। भरी घड़ा गोरी छीकन लगी, अन्न टारी पर धरी आई ओए। लकै दा गोरी छारा कीता, लकै दा गोरी छारा कीता, अन्न मुंढे पर धरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै भरी आई ओए। भरी घड़ा गोरी छीकन लगी, अन्न टारी पर धरी आई ओए। मुंडें दा गोरी छारा कीता, मुंडें दा गोरी छारा कीता, हांड सिरै पर धरे आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै पर आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै पर आई ओए। भरी घड़ा गोरी छिक्कन लगी, हांड टरी पर धरे आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै पर आई ओए। भरी घड़ा गोरी छिक्कन लगी, हांड टरी पर धरे आई ओए। घड़ा चुक्की गोरी पानियै गी चली ऐ, डुबकै डुबकै पर आई ओए। भरी घड़ा गोरी छिक्कन लगी, हांड टरी पर धरे आई ओए। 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 हां जी, लोक गीत तुसें सुनेआ, तिलक राज टगोत्रा हुंदा गाए दा हा। और दिक्खो किन्ना शैल लगदा हा ओह् बी समां। तुस चेता करो भई जि'यां जिमींदार खेतरें च कम्म लग्गे दा तां घरा दा जिसलै शाह बेल्ला औंदा, रुट्टी औंदी, तां अगर कुतै मते बाढे जां मते कामें लग्गे दे होन खेतरा च, तां बैंगी दे उप्पर बी असें दिक्खेआ भई इक पास्सै बैंगी दे घड़े पानियै दे, दूए पास्सै बैंगी दे, महाराज, भई लस्सी आह्ली चाटी ते फ्ही फुलकें दी छाबड़ी भरोची दी। एह् चीजां न जेह्ड़ियां जिमींदारें दी जिंदगी दा हिस्सा। पर जिमींदार भ्राओ, जिसलै बी अस गल्लबात करै 'रने आं, जेह्ड़ियां इसलै परिस्थितियां चलै 'रदियां न, भई साफ सफाई दा पूरा ध्यान रक्खना। और जि'यां थुआढ़े नै गल्ल कीती ही भई तुसें जानकारी देनी ऐ खरीफ दे मौसम च होने आह्लियें सब्जियें कोला असें बद्ध शा बद्ध लाह् कि'यां थ्होंदा, तां इस सरबंधै च गल्ल कीती दी असें टैलीफोन राहें असिस्टेंट प्रोफेसर डॉक्टर उपमा दत्ता हुंदे कन्नै। सुनो तुस। डाक्टर साहब, मता हारा स्वागत थुआढ़ा। बड़ा बड़ा धन्यवाद। जी, जेह्ड़े जिमींदार भ्राऽ तुसेंगी सुना 'रदे इसलै आकाशवाणी जम्मू राहें, तुस उ'नेंगी दस्सो हां भई इस मौसम च हून केह्ड़ियां-केह्ड़ियां सब्जियां होंदियां न और उं'दे कोला बद्ध शा बद्ध झाड़ थ्होऐ, साढ़े जिमींदार भ्राएं गी केह्ड़ियें-केह्ड़ियें गल्लें आह्ले पास्सै ध्यान देना मता जरूरी ऐ? जी उपमा जी। पैह्लें ते में अपने किसान भ्राएं गी हत्थ जोड़ियै नमस्कार आखनी आं। कन्नै जेह्ड़ी अज्ज मेरी गल्ल होआ दी ऐ खरीफ सीजन च लग्गने आह्ली सब्जियां, ते अज्ज में उ'नेंगी दसगी कि उं'दे च जेह्ड़ी बमारियां लगदियां न, ओह्दा बड़ा प्रकोप होंदा, ओह्दे कन्नै झाड़ बी घट्ट होंदा ते उ'नेंगी लागत बी घट्ट मिलदी ऐ। कि'यां रोकथाम कीती जाए, ओह्दे बारे च गल्ल करगे। खरीफ सीजन च अस ज्यादातर टमाटर होई गे, मर्चां होई गेइयां, भट्ठे होई गे, करेले जां बेलें आह्ली सब्जियां जां करेले, तोरी, कद्दू, एह् सारी सब्जियां अस राह्न्ने आं। जी। हून ज्यादातर सब्जियें दी अस पनीरी त्यार करने आं, जि'यां टमाटर दी बी पनीरी त्यार करने आं, मर्चें दी, भट्ठें दी पनीरी त्यार करने आं। अगर अस जिसलै पनीरी त्यार करने आस्तै सानूं इक नर्सरी बैड बनाना पौंदा ऐ, ते उस नर्सरी बैड दी गै अगर अच्छी तरह देखभाल कीती जाए, जेह्ड़ा रोपाई दे बाद जेह्ड़ा प्रकोप होंदा बमारी दा, ओह् घटी जंदा ऐ। ओह्दी असें कि'यां देखभाल करनी ऐ, ओह्दे बारे च में दस्सनी आं कि जि'यां पैह्लें तुसें मिट्टी लेई, मिट्टी च तुसें अपना जेह्ड़ा बी FYM जां खाद जेह्ड़ी मलाई लेई, ओह्दे बाद जेह्ड़ा उसी सॉइल स्टरलाइजेशन कर। मिट्टी गी स्टरलाइजेशन दा मतलब ऐ कि बमारियां जेह्ड़ियां आंदियां ने, ओह् कुद्धरों आंदियां ने? क्योंकि साढ़े मिट्टी च कुछ ऐसे जीवाणु होंदे ने जेह्ड़े अस अपने अक्खें राहें दिक्खी निं सकदे, लेकिन ओह् साढ़ी फसलें गी तबाह करी ओड़दे न। उ'नेंगी शुरुआत च गै उसी खत्म करना बड़ी जरूरी लोड़चदा। ओह्दे आस्तै अस जेह्ड़ा ऐ सॉइल गी स्टरलाइज करने आं। स्टरलाइजेशन आस्तै असें फार्मलिन जेह्ड़ा इक दवाई आंदी ऐ, ओह् बजारों आसानी कन्नै मिली जंदी ऐ। उस फार्मलिन गी अस यूज करने आं, बट फार्मलिन गी असें इ'यां निं यूज करना, उसी असें थोह्ड़ा पतला करना। पतला इन the sense कि असें थोह्ड़ा इक पार्ट अगर फार्मलिन दा लेआ ते सत्त पार्ट असें पानी ओह्दे बिच मलाना ते ओह्दे बाद तुसें ओह्दी उस बैड उप्पर ट्रीटमेंट देनी ओह्दी। अच्छा, इक गल्ल, जि'यां थुआढ़ी गल्ल बिच टकोआ 'रदी उपमा जी, कि जि'यां अजकल असें सभनें गी पता कि असेंगी कोविड-19 दा सामना बी ऐ करना पवा 'रदा। जी। ते जि'यां शैह्रें नग्गरें च बी अस आखने कि लोकें सभनें मास्क लाने, हत्थै दी साफ सफाई रक्खनी, और जिसलै ग्राएं पिंडें च बी साढ़े जिमींदार भ्राऽ कम्म करा 'रदे होंदे न, जां जि'यां तुस दस्सा 'रदे उ'नें सब्जियें दे सरबंधै च, ते जेह्ड़ा बी ओह् कम्म काज करन, तां इ'नें गल्लें आह्ली भेठा पूरा ध्यान, एह् बी तुस उ'नेंगी सोह्गा करी ओड़ो थोह्ड़ा। एह् ते सर है ही ऐ, एह्दा ते ध्यान रक्खना ही ऐ कि प्रॉपर कोविड-19 दा ते चलो सर है कि मास्क बगैरा पाने चाहिदे, लेकिन अगर इ'यां बी जिसलै अस आखने कि खेतें च अगर तुसें स्प्रे करा दे जां कुछ तुस कोई कैमिकल कन्नै तुस ट्रीटमेंट देआ दे ओ, ते मास्क, अपने हत्थें च ग्लव्स बगैरा पाइयै रक्खने चाहिदे। क्योंकि जेह्ड़े एह् फॉर्मलिन ऐ, इसी अस अपनी लैंग्वेज, अपनी भाशा च इसी फ्यूमिगेशन आखने आं, क्योंकि एह्दे फ्यूम्स होंदे ने, जी, जी। ओह् अगर इनहेल, यानी कि साह् राहें अंदर चली जान। साह् राहें अगर अंदर होई जाए, साढ़े शरीर आस्तै हानिकारक ऐ। इसलिए मास्क दा प्रयोग ते इ'यां बी किसान भ्राएं गी करना चाहिदा, जिसलै ओह् छिड़काव करदे न जां कोई बी कैमिकल कन्नै ओह् ट्रीटमेंट बगैरा दिंदे। सब्जी गै जि'यां भाएं जिमीदार भ्राऽ साढ़े ला दे न, पनीरी ला दे न, पनीरी पुट्टियै खेतरै च ला दे न, ताल गोड्डी बी अगर करै दे, कोई बी कम्म करना उसलै बी, और जेह्ड़ा उ'नें कोई खुरपा बगैरा लेदा होऐ जेह्दे कन्नै ताल गोड्डी करदे, तां उसी बी साफ रक्खना जरूरी। उसी बी साफ सफाई रक्खनी, ओह् ते सर जरूरी, ओह् ते ज्यादा जरूरी ऐ, क्योंकि ओह्दे कन्नै बी, क्योंकि अस खुरपा इक खेतर च ला दे आं, उसे दूए खेतर च, ते ओह् बमारियां जेह्ड़ियां इक थां तों दूई थां च आने दा बी रस्ता बनी जंदा ऐ। इसलिए सारी चीजां साफ सुथरियां गै जरूरी होनी चाहिदियां न। फॉर्मलिन दा जिसलै स्प्रे, तुसें नर्सरी बैड, पनीरी लानी जित्थै, ओह् क्योंकि छोटी जगह होंदी, उसी अस मैनेज करना, उसी अस देखभाल करना बी आसान ऐ। और एह्दी देखभाल अगर अस अच्छी तरीके कन्नै करी लैचे, ते जेह्ड़ा रुपाई दे बाद जेह्ड़ा प्रकोप ऐ, ओह् थोह्ड़ा घटी जंदा ऐ। ते ओह्दे फॉर्मलिन दे करने बाद इसी असें इक पॉलीथीन शीट कन्नै कवर करियै रक्खना। जी, जी। पॉलीथीन शीट जेह्ड़ी ऐ, 200 गाज साइज दी बाजार मिली जंदी आराम कन्नै। उसी कवर करियै 15 तों 20 दिन तक उसी छड्डी ओड़ना। ते ओह्दी जेह्ड़ी साइडां ने, ओह्दे उप्पर थोह्ड़ी गिल्ली मिट्टी रक्खी ओड़नी, ताकि हवा कन्नै जां कुसै होर तरीके कन्नै ओह् उड्डी निं जाए। 15-20 दिन दे बाद जिसलै उसी तुसें कवर गी पुट्टना ऐ, चुक्कना ऐ, ओह्दे बाद बीऽ तुसें अदूं तक निं लाना जिन्ने तक ओह्दे च थुहानूं फॉर्मलिन दी जेह्ड़ी बदबू ऐ, ओह् पूरी तरह खत्म निं होई जाए। हून गल्ल आई जंदी बीऽ उप्पर। बीऽ दा जिसलै चयन करना ऐ, तुस खरीदन गे, बीऽ जेह्ड़ा इक अच्छी क्वालिटी दा बीऽ, हैल्दी बीऽ होना चाहिदा, साइज दा इक्को नेहा होना चाहिदा। इक्को जेहा साइज होए, अच्छा बीऽ होए, हैल्दी बीऽ, ओह् तुसें लैना। ओह्दे बाद सीड गी ट्रीटमेंट, सीड ट्रीटमेंट तुसें कैप्टान कन्नै देई सकदे ओ, थीरम कन्नै देई सकदे ओ ओह्दी ट्रीटमेंट। 2.5 ग्राम, 2.5 ग्राम तुसें जेह्ड़ा थीरम ऐ, 1 किलो सीड आस्तै 2.5 ग्राम तुसें जेह्ड़ा ओह् लेई लैना कैमिकल थीरम जेह्ड़ा, उसी तुसें अच्छी तरह ट्रीटमेंट देनी। और ट्रीटमेंट देने दे बाद तुसें उसी इक छायादार जगह च बछाइयै सखाना शैल करियै। एह् निं ऐ तुसें ट्रीटमेंट दित्ती ते सिद्धे तुसें बोई ओड़े, राही ओड़े उसी, जी। राही ओड़े, ओह् बी बमारी दा कारण बनदा, क्योंकि ओह्दे च मॉइस्चर ऐ, ओह्दे च पानी ऐ। जी, जी। इसलिए उसी छायादार जगह च अच्छी तरह बछाइयै उसी शैल सखाना, ओह्दे बाद तुसें उसी रोपना। कि जिसलै तुसें बीऐ गी रोग रैह्त कीता, भाएं थीरम कन्नै, भाएं कैप्टान कन्नै, तां उसी धुप्पा निं सकाना, छामां, जि'यां तुस आखा दे कि छामां, बूह्टे दी छामां जां जित्थै छां होऐ, उत्थै सकाइयै ते ओह्दे मगरा गै राह्ना उसी। ओह्दे मगरा उसी राह्ना। अच्छा, हून एह्दे च कीड़े मकोड़ें दा प्रकोप बी आंदा, उसी बचाने आस्तै अस जेह्ड़ी नर्सरी ऐ, उसी इक नैट कन्नै कवर करियै रक्खी ओड़ने आं कि जेह्ड़े कीड़े मकोड़े ने ओह्, क्योंकि नर्सरी च जिसलै पौधा होंदा, ओह् बड़ा नाजुक जेहा होंदा पौधा। जी, जी। रेटवार्म करियै इक कीड़ा आई जंदा, जेह्ड़ा ओह्दी जड़ें गी खाता जां नुकसान पुजाई सकदा ऐ। ते उसी अगर अस कवर करी ओड़चै नैट कन्नै, ते कीड़े दा जेह्ड़ा प्रकोप ऐ, ओह् घटी जंदा। और नर्सरी च इक बमारी आंदी ऐ, जेह्ड़ी बड़ी गै प्रमुख बमारी ऐ एह्दी, ओह् ऐ डैम्पिंग ऑफ। ओह्दे च केह् होंदा, जिसलै बीऽ थोह्ड़ा जेहा जमदा ऐ, तने कोला जेह्ड़ा ओह् बड़ा कमजोर होंदा, ना, डिग्गी पौंदा। जी, जी। टॉपल ऑफ इसी अस आखने आं, बूह्टा जेह्ड़ा इ'यां डिग्गी जंदा। उसी रोकने आस्तै अस कार्बनडाइजम ते मैंकोजेब दा मिक्सचर आंदा ऐ, ओह्दा अस ड्रेंचिंग करने आं। 2.5 ग्राम असें एह् लैना ऐ, साफ करियै इक आंदा, ओह्दे च कार्बनडाइजम ते मैंकोजेब दोनों होंदे न। जी, जी, जी। बजारों मिलदा ऐ, उसी असें 2.5 ग्राम पर लीटर, 1 लीटर पानी च 2.5 ग्राम पाना। ओह्दे बाद असें उसी ड्रेंच करी ओड़ना। बाकी सीड बैड गी असें ड्रेंचिंग होंदा, थोह्ड़ा जेहा खोदियै ओह्दे च ओह्दा इ'यां पाई ओड़ना ड्रेंच। जी, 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 जी। ताकि ओह् शैल करियै आचरी जा, बूह्टे जेह्ड़ी पनीरी असें राही दी ऐ जिस थाह्रै, ओह् आचरी जाना चाहिदा। हां, बिल्कुल सर। एह् होई गेआ थुआढ़ा नर्सरी दा मैनेजमेंट। कि नर्सरी तुसें कि'यां त्यार करनी, कि'यां एह्दी देखभाल करनी ऐ। रोपाई करने आं, यानी कि ट्रांसप्लांटिंग करने आं। उपमा जी, ओह् बी समें औना ना, टैम औना कि जिसलै पनीरी असें राही ओड़ी और जि'यां तुसें आखेआ कि नैट देई ओड़ी तां जे कीड़े बमारियां उसी नुकसान निं करन। पर जेकर अस स्हेई करचै कि भाएं ओह् साढ़ी भट्ठें दी पनीरी ऐ, भाएं ओह् मर्चें दी ऐ, टमाटरें दी ऐ, ओह्दे च अगर कोई घाऽ बरूट होई गेदा होऐ तां उसी तालना बी जरूरी होई जंदा। उसी तालना बी जरूरी होई जंदा, जेह्ड़ा खरपतवार, वीड्स जेह्ड़े होंदे न, उसी ते तालना ही होंदा। फ्ही किन्ने चिरै दी पनीरी जिसलै होई जाग ते असें उसी पुट्टियै अपने खेतरै च लाना, पर ओह्दे च खेतरै दी त्यारी बी जरूरी फ्ही। जिन्ने तक थुआढ़ी पनीरी जेह्ड़ी ऐ, ओह् मतलब कि थुआढ़ा सीडलिंग जेह्ड़ी ऐ, ओह् बना दी ऐ, उन्ने चिर तुस अपना मेन फील्ड जेह्ड़ा खेतर ऐ, उसी त्यार करी सकदे ओ। ठीक ऐ। ओह्दे च, ओह्दी जेह्ड़ी त्यारी ऐ, ओह्दे च ऐ कि डीप प्लोइंग अस प्रैफर करने आं। कि डीप प्लोइंग दा मतलब ऐ कि शैल करियै थल्लू तक प्लो करना, ताकि जेह्ड़े कीड़े मकोड़े दे कोई अंडे होई गे जां कुछ ओह्दा जेह्ड़े लार्वे बगैरा ने, ओह् अंदर उप्पर आई जान ते जेह्ड़ी धुप्प कन्नै उं'दा उत्थै खत्म होई जान, ते जां फिर जेह्ड़े पक्षी बगैरा ओह् खाई लैंदे ने। हां, मतलब खेतर जेह्ड़ा बाह्ना असें शैल डूंह्गी हल लग्गनी लोड़दी, शैल डूंह्गा बाह्ना उसी। डूंह्गा बाह्ना उसी। ओह्दे बाद जिसलै अगर तुसें सीड ट्रीटमेंट करना भुल्ली गेदे ओ, कुसै तरीके कन्नै नेईं कीता तुसें सीड ट्रीटमेंट, ते जिसलै तुसें रोपाई जिसलै करन जा दे ओ, जिसलै तुसें सीडलिंग अपनी कड्ढी ऐ, उसलै तुस उसी 30 मिंट आस्तै इ'यै जेह्ड़ा में तुहानू दस्सेआ, कार्बेंडाजिम प्लस मैंकोजेब दा इक मिक्सचर आंदा ऐ, ओह्दे च 30 मिंट तक उसी तुसें ओह्दी जड़ां जेह्ड़ियां ने ओह् डुबोइयै रक्खनियां। हां, मतलब पनीरी जेह्ड़ी असें पुट्टी और गुच्छियां बनाई दियां होंदियां ओह्दियां असें, है ना? ते ओह् जेह्ड़ियां जड़ां न उं'दियां पनीरी दियां, ओह् इस कार्बेंडाजिम ते जेह्ड़ा घोल तुस आखा दियां, ओह्दे च अद्धा घैंटा सेड़ी रक्खनियां। अद्धा घैंटा सेड़ी रक्खनियां। ते अद्धा घैंटा सेड़ने दे बाद उसी तुस अपने खेतर च लाई सकदे ओ। फ्ही जित्थै असें पनीरी लानी ऐ, भाएं ओह् साढ़ियां मर्चां न, टमाटर न, जां फ्ही भट्ठे न, तां ओह् अगर अस ओलियां बनाई लैचै तां ओह् ज्यादा ठीक रौह्ग? उ'ऐ होनी चाहिदी, क्योंकि एह् जेह्ड़ी सब्जियां ने, एह् थोह्ड़ी पानी, वाटर सेंसिटिव ने, जिन्ना पानी खड़ोग ते एह् जेह्ड़ियां खराब होंदियां न इं'दी जड़ां। जी, जी, जी। ड्रेनेज सिस्टम जेह्ड़ा निकास ऐ, ओह् प्रॉपर होना चाहिदा। ओह् ठीक होना चाहिदा। खेतर च जेह्ड़ी बमारियां आंदियां ने, जि'यां टमाटर होई गेआ, टमाटर गी जेह्ड़ी बमारियां आंदियां ने, जेह्ड़ी मेन बमारी ऐ उसी इक बक आई राट बमारी अस आखने आं। ओह्दे च केह् होंदा कि बियरिंग स्टेज उप्पर फल पौन लगदे ने टमाटर गी, तां थोह्ड़ा झुकी जंदा बूह्टा, ओह् थोह्ड़ा जमीन कन्नै टच करदा ऐ। ते ओह्दे च केह् होंदा, जेह्ड़े फ्रूट, जेह्ड़े कच्चे फल ने, ओह् जमीन गी छ्होंदे ने, ते ओह्दे च केह् स्पॉट बनी जंदा इक ब्राउन कलर दा ना धब्बा, और आहिस्ता आहिस्ता ना ओह् धब्बा जेह्ड़ा बड्डा होंदा जंदा, फ्रूट नरम पेई जंदा, जेह्ड़ा फल ऐ ओह् बर्बाद होई जंदा। ओह्दे रोकथाम आस्तै असें केह् करने आं कि इक ते स्टेकिंग बड़ी जरूरी ऐ। मतलब बूह्टा इक ते ढेई निं पवै फल दे भारा कन्नै, तां उसी कोई सोटी कन्नै ताड़ी ओड़ी ते सोटी दी मदद होई जा उसी। बिल्कुल, सोटी दी मदद होई जाए, रस्सी कन्नै तुस थोह्ड़ा जेहा उसी करी लैओ, क्योंकि एह् जेह्ड़े बूह्टे ने ढेई जंदे ने जिसलै थोह्ड़ा जेहा, जी, टमाटर जिसलै थोह्ड़ा बड्डा होंदा ते एह् थोह्ड़ा जेहा ढेई जंदा ऐ। की के बूह्टे नाजुक होंदे न ते फल फ्ही भारा होई जंदा उप्पर, है ना? हां, बिल्कुल। थोह्ड़ी सपोर्ट देइयै स्टेकिंग करना जां स्हारा देइयै, डंडी दा स्हारा देई ओड़ेआ जां रस्सी दा स्हारा देई ओड़ेआ, ताकि जेह्ड़ा फ्रूट ऐ ओह् जमीन कन्नै नेईं छ्होए ऐ। जी, जी, जी। ते इक जेह्ड़ा क्रॉप रोटेशन, फसल चक्कर अस बड़ा जरूरी आखने आं कि इक्को क्रॉप, इक्को जेह्ड़ी फसल ऐ, हर साल जि'यां इक सब्जी तुसें टमाटर लाई, अगले साल बी टमाटर ला दे ओ। जी, जी। ते ओह् जेह्ड़ा बमारी जेह्ड़ी ऐ, ओह् जमीन च जेह्ड़ी रौंह्दी ऐ, नमीं फसल जिसलै नमां तुस बूह्टा उत्थै लेआंदे ओ, ओह् उसी जल्दी गै खत्म करी ओड़दा। इसलिए अस आखने आं कि अगर तुसें खेत च टमाटर लाया ऐ, अगले साल कोई होर फसल उत्थै लाई ओड़ो, होर कोई सब्जी लाई ओड़ो। हून एह्दे च बी में इक गल्ल आखनी चाह्न्नी आं कि जि'यां टमाटर, मर्च होई गेई ते भट्ठे होई गे, एह् सारे असें इक फैमिली च रक्खे दे न। एह् निं ऐ कि तुसें इस साल टमाटर लाए, अगले साल उत्थै भट्ठे लाई ओड़गे, ते एह् बमारियां भट्ठे गी बी लग्गी सकदियां। जी, जी, जी। ते एह् इं'दे कोला अलग कोई क्रॉप तुस लाई सकदे ओ, भिंडी लाई सकदे ओ, जां तुस एह् बेलें आह्ली फसल लाई सकदे ओ, जां कुछ होर फसल लाई सकदे ओ। क्योंकि अस एह् जेह्ड़ियां टमाटर होई गेआ, मर्च होई गेआ, भट्ठे होई गे, इ'नें अस सोलानेशियस फैमिली आखने आं, इक्को फैमिली गी बिलोंग करदियां न। जी, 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 जी। इ'नें एह् बमारियां अटैक करी सकदियां न। भट्ठें च जि'यां इक बमारी आई जंदी, फोमोप्सिस ब्लाइट करियै बमारी आंदी ऐ। जी। ओह् बी बड़ी मुख्य बमारी ऐ। ओह्दे च केह् होंदा कि पत्ते दे टैह्नी उप्पर धारियां, भूरे रंग दी धारियां जन बनी जंदियां न, ते ओह् जेह्ड़ा बमार फल ऐ, जेह्ड़ा फल जेह्ड़ा पौंदा उसी, ओह् बी जेह्ड़ा भूरे जेह् रंग दा होंदा ऐ, कोई अच्छा फल निं आंदा, साइज बी छोटा होंदा। ते एह्दा बी उपाय जेह्ड़ा ऐ, इ'यै ऐ कि बीं दा जेह्ड़ा ट्रीटमेंट, सीड ट्रीटमेंट जेह्ड़ा नर्सरी च गै तुस अगर शैल करियै नर्सरी तुसें करी ओड़ी, ओह् में तुहानू पैह्लें बी सनाई ओड़ेआ, जी, जी। जेह्ड़ा मेन खेतरें च जेह्ड़ा ओह्दा बमारियें दा प्रकोप घट्ट पेई जंदा ऐ। एह्दे बाद जेह्ड़ी इक मर्च दी बमारी दा बी में इत्थै जिक्र करना चाह्गी। ओह् जेह्ड़ी बमारी ऐ, उसी इक मेन बमारी आंदी ऐ चिल्ली विल्ट कम्प्लैक्स। ओह्दे च केह् होंदा ऐ कि मिट्टी च अगर ज्यादा नमी होए, जि'यां तुसें बड़ी शैल गल्ल कीती कि जे थोह्ड़ी जेही रेस करियै अस लान्ने आं कि जेह्ड़ा पानी ऐ ओह् फलें गी टच, मतलब कि जेह्ड़ी मिट्टी कन्नै फल जेह्ड़े ने ओह् मॉइस्चर गी टच निं करदे ते बमार निं होंदे ऐ। जी, जी, जी। एह्दा जे कुछ किसान भ्राऽ इ'यां ही लाई ओड़दे, बैड्स नेईं बनांदे ओह्दा, जि'यां हां, जि'यां असें गल्ल कीता, ओलियां जां आडां न जेह्ड़ियां। बिल्कुल। जी। ओलियां जां आडा बनाइयै ओह् लाने चाहिदे, क्योंकि एह्दा जेह्ड़ा अगर मिट्टी च ज्यादा नमी होई जाए जां प्रॉपर पानी दा निकास निं होए, ड्रेनेज सिस्टम अच्छा निं होए, ते एह् बमारी गी, विल्ट गी जन्म दिंदा ऐ। एह्दे कन्नै केह् होंदा कि जड़ां गलनियां स्टार्ट होई जंदियां, पानी जेह्ड़ा जड़ें च दिन्ने आं ते सानूं बूह्टा साढ़ा फलदा, अच्छा होंदा। क्यों? कि जेह्ड़ा पानी जां मिनरल्स खाद बी अस जड़ें च दिन्ने आं, जेह्ड़े वाटर मिनरल्स ते पानी मिनरल्स जेह्ड़े न, ओह् जड़ें दे थ्रू पूरे बूह्टे च जांदे न। जी, जी। उ'ऐ अगर खत्म होई जाए ते जेह्ड़ा बूह्टा ओह् मरी जंदा, बीमार होई जंदा। हून भिंडी दी गल्ल करचै, भिंडी च जेह्ड़ी इक मेन बमारी आंदी ऐ, ओह् वायरल बमारी ऐ। हून वायरल बमारी जेह्ड़ी, तुहानू पता ऐ, हून जेह्ड़ा कोविड-19 जि'यां चला दा, ओह् बी इक वायरल बमारी ऐ। जी, ओह् बी जेह्ड़ी जि'यां फैलदी ऐ, क्योंकि वायरस जेह्ड़ा ओह् आपे निं जांदा, ओह् फैलदा कि'यां ऐ? इक बंदे चों दूसरे बंदे च। तां उ'नें सोशल डिस्टेंसिंग आखे दा कि थोह्ड़ा सोशल डिस्टेंसिंग होनी चाहिदी। जी, कि अगर इक बमार बंदा हेल्दी बंदे कन्नै टच करग ते बमारी फैलदी ऐ। इ'यां गै सब्जियें च, बूह्टें च बी एह् गल्ल ऐ, जेह्ड़ी वायरल बमारी ऐ, ओह् अपने आप निं आंदी। ओह् जि'यां तुसें गल्ल कीती कि जेह्ड़े ओह् खुरपियां जां जेह्ड़ा ओह् समान जेह्ड़ा ओह् इस्तेमाल करदे न, हां, ताल गोड्डी करने आस्तै। हां, ते ओह् अगर इक इन्फेक्टेड बमार फील्ड च उस्सै कन्नै करी आए दे ते इक हेल्दी फील्ड च करगे, ते जेह्ड़ा अच्छा फील्ड ऐ, ओह् बी बमार होई जंदा। जेह्ड़े वैक्टर्स ने जां कीड़े होई गे, निक्की निक्की मक्खियां होंदियां, उं'दे च एह् वायरस बैठे दा होंदा। जिसलै एह् मक्खियां जां कीड़े बूह्टे उप्पर बैठदे, ते वायरस जेह्ड़ा ऐ, इन बूह्टें उप्पर आई जंदा। एह् मेन कारण होंदा वायरस दा फैलने दा। ते इ'यां ही भिंडी च जेह्ड़ी प्रमुख बमारी आंदी ऐ, ओह् आंदी येलो वेन मोजेक। एह्दे च जेह्ड़े पत्ते दी नसां बनी दी होंदियां, ओह् सारियां पीलियां होई जंदियां। पत्ता, मेन पत्ता जेह्ड़ा बिल्कुल लाइट ग्रीन कलर दा होई जंदा ते आस्ता आस्ता पूरा लीफ जेह्ड़ा ओह् पीला होई जंदा, पत्ता पीला पेई जंदा। ते इस कन्नै एह्दी पौधे दी लंबाई घटी जंदी, फल निं अच्छा पौंदा। एह्दे आस्तै जेह्ड़े उपाय न, ओह् ऐ कि इक ते सानूं एह्दियां जेह्ड़ियां रोग प्रजातियां होंदियां, रेजिस्टेंट वैरायटीज जि'यां आखने आं, ओह्दा चयन करना चाहिदा। क्रॉप गी स्प्रे करना इमिडाक्लोप्रिड दा, इमिडाक्लोप्रिड दा स्प्रे करना 0.03, मतलब 0.3 ग्राम, 0.3 ग्राम पर लीटर। इद्धर में किसान भ्राएं गी इक गल्ल आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़ा बी स्प्रे रिकमेंडेड, जेह्ड़ी सानूं डोज दस्सी जंदी ऐ, ओह् उस्सै डोज गी लैना। हून 0.3 ग्राम जेह्ड़े ने, किसान भ्राऽ सोचा दे कि इन्ना हारा 0.3 ग्राम ते कुछ बी निं होंदा, लेकिन 0.3 ग्राम दा 0.4 निं करना। जेह्ड़ी रिकमेंडेड डोज, जेह्ड़े साइंटिस्ट जां जो बी थुहानू रिकमेंड करदे ने, इन्नी दवाई पानी, ते ओह् इन्नी दवाई पानी, क्योंकि एह् दवाई जेह्ड़ी ऐ, अग्गें जाइयै अगर ज्यादा पाई ओड़ो ते एह् नुकसान बी दिंदी ऐ। हां, जेह्ड़े बी ओह्दा इस्तेमाल करङन, अगर कोई घर बी सब्जी खंदा तां उसी बी नुकसान, जां जिसी बेचग उसी नुकसान। और जिमींदारें दे मनै च एह् निं होना लोड़दा भी अगर अस तेज दवाई पागे ते ओह्दा बद्ध असर होग ते कीड़े बमारियां जेह्ड़ियां तौले ठीक होङन। हां, ओह् निं होना, ओह्दा निं होना, लेकिन सेह्त गी नुकसान जरूर होई जाना। इसलिए जेह्ड़ी रिकमेंडेड डोज दस्सी जंदी ऐ, उ'ऐ जेह्ड़ी ऐ, ओह्दा गै इस्तेमाल करना चाहिदा। इक गल्ल होर जेह्ड़ी में जनरल गल्ल ऐ, ओह् में आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़ी सब्जियां ने, जि'यां मी लगदा ऐ कि जेह्ड़ी सब्जियें दी कल्चरल प्रैक्टिसेस अगर अस करचै, मतलब कि जि'यां अस रेगुलर करने आं कि अच्छी तरह जुताई करी लेई, जेह्ड़े खरपतवार ने उ'नें हत्थ कन्नै अपने कड्ढी लेआ। हां, ताल गोड्डी करी लेई शैल। कैमिकल दा स्प्रे जेह्ड़ा जिन्ना घट्ट होए, जरूरी पौने उप्पर करना चाहिदा कैमिकल दा, क्योंकि जेह्ड़ी वेजिटेबल क्रॉप ऐ, एह् पिकिंग क्रॉप ऐ। अज्ज जि'यां कुछ फ्रूट पक्के दे ने, उ'नें अस पिक करने आं। कल जेह्ड़े दूए जेह्ड़े ने, जि'यां बाकी क्रॉप होई गेइयां, जि'यां थुआढ़ी पैडी होई गेई, वीट होई गेई, उं'दी हार्वेस्टिंग होंदी ऐ। जी, जी। इं'दी ते पिकिंग होंदी, जि'यां अज्ज कोई मैच्योर जेह्ड़े फल हां, जेह्ड़े टमाटर पक्कने आह्ले होङन, असें उ'ऐ खुंडने, भिंडियां जेह्ड़ियां त्यार उ'ऐ। जी, जी, जी। हां, ते जेह्ड़ियां 5-6 दिन बाद असें दोबारा खुंडन चली पौना। एह्दे आस्तै जां ते तुस स्प्रे करने कोला पैह्लें गै इक बारी उ'नें खुंडी लो, जां फिर इक बारी स्प्रे करी ओड़ेआ, 15 दिन तक अस आखने आं कि कोई बी कोई पिकिंग नेईं होनी चाहिदी। 15 दिन दे बाद ओह्दे जेह्ड़े रेजिडुअल इफेक्ट ने, ओह्दे च जेह्ड़े बमारियें गी खत्म करने आह्ले जेह्ड़े ओह्दे च मालिक्यूल्स ने, ओह् जेह्ड़े ने 15 दिन तक सब्जियें च रौंह्दे ने। अगर 15 दिन दे अंदर तुसें ओह् पिक करियै बेचियां ते ओह् जेह्ड़ा शरीर गी नुकसान देई सकदे न। बिल्कुल, एह् बड़ी तुसें इक जिम्मेदारी आह्ली गल्ल सांझा कीती जिमींदार भ्राएं कन्नै। चलदे चलदे उपमा जी, में एह् जानना चाहगा कि जि'यां हून दिक्खो, अस तुस गै जन्ने आं बजार सब्जी लैन, तां असें निं पता होंदा भी इस सब्जी पर कदूं स्प्रे होए दा। असें मनै च डर रौंह्दा भी कुतै कुसै ने, होई सकदा कि हफ्ता पैह्ले, 5-7 दिन पैह्लें गै कीते दा होऐ, असें ओह् नुकसान निं पजा। जिसलै अस सब्जी लेइयै औचै तां अपने तौरा पर कि'यां उसी धोई लैचै, साफ करी लैचै, तां जे स्प्रे दा माड़ा असर इंसानी सेह्त ऐ ओह्दे पर निं होऐ? हां, एह् सर बड़ी अच्छी क्वेश्चन पुच्छेआ तुसें। एह्दे च अस जि'यां सब्जियां घर लेआंदियां, इक ते सब्जियें गी शैल करियै थोह्ड़ा गुनगुना, थोह्ड़ा पानी लेआ, थोह्ड़ा गर्म पानी, ओह्दे च कुकिंग सोडा जेह्ड़ा सारें दे घर होंदा ही ऐ, ओह् इक अच्छा डिसइंफेक्टेंट, मतलब कि ओह् जेह्ड़ी बी थुआढ़ा स्प्रे दा जेह्ड़ा इफेक्ट होंदा, ओह् बड़ा कारगर ऐ एह्दे च। जी, जी, जी। थोह्ड़ा जेहा गर्म पानी लेइयै ओह्दे च थोह्ड़ा कुकिंग सोडा, जेह्ड़ा मिट्ठा सोडा बी अस आखने आं, ओह् थोह्ड़ा पाइयै सब्जियें गी ओह्दे च थोह्ड़ी देर डबोइयै रक्खी लेआ, फिर ठंडे पानी कन्नै धोइयै ते फिर उसी तुसें करी लेआ। जेह्ड़ी ते सब्जियां पक्की जंदियां न शैल करियै, जि'नें अस पकाई लैन्ने आं, ओह्दा ते चलो थोह्ड़ा असर घट्ट होंदा ऐ, लेकिन कुछ सब्जियां ऐसियां न जेह्ड़ियां अस इ'यां ही खान्ने आं, सलाद आंगर खान्ने आं। मूली होई गेई जां कुछ ऐसी चीजां होई गेइयां। हां, मूली, गाजर, खीरा, सैल्ली मर्च। हां, खीरा दिक्खो बाजार च आ दा, लेकिन मजबूरी ऐ, अजकल लोकें कोल जगह निं होंदी, बजारू खरीदना पौंदा ऐ। लेकिन इ'यै ऐ कि घर थोह्ड़ा जेहा गर्म पानी लेइयै ओह्दे च थोह्ड़ा मिट्ठा सोडा पाइयै थोह्ड़ी देर उसी डबोइयै रक्खो ते ओह्दे बाद उसी शैल करियै धोइयै फिर ओह्दा इस्तेमाल कीता जाए। उपमा जी, तुसें बड़ियां शैल गल्लां दस्सियां। अस उम्मीद करने कि जिमींदार भ्राऽ इ'नेंगी गंढी बन्नियै रखङन, चेता रखङन। ते इस जानकारी आस्तै थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। सुनी तुसें गल्लबात और बड़ियां गै कारी दियां गल्लां थुआनूं दस्सियां डाक्टर उपमा जी ने कि किस चाल्ली कन्नै असें पैह्ले जिस थाह्रै पनीरी लानी होऐ, उत्थूं दी त्यारी किस चाल्ली शैल करी लैनी। मिट्टी ऐ, ओह्दी बी स्टरलाइजेशन, साफ सफाई, उसी कीड़े बमारियें कीटाणुएं कशा मुक्त करना बड़ा जरूरी। फ्ही खेतरै दी त्यारी, और ओह्दे च तुस आडां बनाई लैओ तां जे पनीरी ऐ जेह्ड़ी ओह् शैल चाल्ली फ्ही बूह्टे साढ़े अग्गें चलन और पानी बी उ'नेंगी स्हाबा दा लग्गै और पानी साढ़े फलें दा नुकसान नेईं करै। जेह्ड़े फल पौंदे न, भाएं ओह् साढ़ियां टमाटर दी सब्जी ऐ, भाएं ओह् म्हाराज भट्ठे न, मर्चां न जां होर दूइयां फसलां। उम्मीद ऐ भई तुस इस जानकारी कशा लाह् लैगे ओ। हून समां होआ दा, रोशन गी देओ आज्ञा। चंगा जी, फ्ही जै हिंद जी। किसानवाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक हे कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।